दो ढब्बी जंगल में जा रहे, अर आगे तै शेर आ गया, दोनों भाज लिए। भाजम भाज वो उस तै आगे भाजण की कोशिश करे, वो उस तै आगे भाजण की। अर शेर भी न्यू कती पकड़न के सारा आनंद हो, जब कती न्यू माड़ा कसर रह जा, जब फेर माड़ा होर जोर ला दे, भाज लिए। फेर एक नै थोड़ा हुसाण आया, डटकी नै सटते ही अपने मोचे काढ लिए। वो दूसरा बोला, "अरे तू मोचे पहर की, तू के सोचा, तू शेर तै तेज भाज लेगा?" बोला, "शेर तो कोनी, मन्नै तो तेरे तै तेज भाजना है।" एक ताऊ नै एक बै लोन लेकर मुर्गी फार्म खोल लिया। मुर्गी फार्म खोल लिया, तो वह एक बै आए लोन आले चेक वेक करण तै, "भाई ताऊ का मुर्गी फार्म किसा चाल रहा, चलो देखां, के ढंग डोल है उसका, के खवावा प्यावा है।" गया, बोले, "हाँ ताऊ मुर्गी फार्म?" बोले, "हाँ भाई बिल्कुल, चलो।" ले गया खेत में उननै। बोले, "हाँ, के खवाया करै इननै?" बोले, "भाई मैं इन ताईं काजू, पिस्ता, बादाम, किशमिश, ड्राई फ्रूट गेरूं हूँ।" बोले, "भाई इसका चालान काटो, 100 रुपये की पर्ची काट दो इसकी।" बोले, "वाह क्यां ताईं भाई?" बोले, "इसी महंगी महंगी चीज खवाण लाग रहा, तू म्हारा लोन क्यूकर पाड़ेगा, काटो रे पर्ची।" बोला, "बेटा आज छोड़ दे," बोला, "इब पाछै मैं माड़ा ढंग तै काम करया करूंगा, मेरा पैंडा छोड़ दो।" वो चेतावनी दे के छोड़ दिया। महीने एक पाछै फेर आगे, बोले, "हाँ ताऊ मुर्गी फार्म?" बोले, उड़ै ले गया। बोले, "हाँ, के खवाया करै इननै?" बोले, "खवाण नै मैं के नाल द्यूं था इननै, सुसरी हांड्या कुरड़ियां खाया हूँ के मैं कीड़े मकोड़े।" बोले, "काटो इसकी पर्ची, इबकै 500 ही काटो।" बोले, "इबकै के गलती होगी भाई?" बोले, "गलती क्यों ना होगी, ये मुर्गी किमे किमे खा के अड़ंग बड़ंग अर मरगी तो फेर लोन तेरा बाबू भरेगा।" बोला, "बेटा, इबकै मन्नै माफ कर दो, देखे मैं पूरी गौर करूंगा इनकी, मेरा पैंडा छोड़ दो।" फेर भी किसे ढाल चेतावनी दे के चले गए। तिबारी फेर आए महीने एक पाछै, बोले, "हाँ ताऊ।" बोले, उड़ै खेत में पहुंच गए। बोले, "हाँ सुणा, के ढंग है, इननै के खवाया प्याया करै?" "भाई मैं नहीं खवाता इननै कुछ, मैं तो तड़कै सुत्या उठते इनकी चोंच में 10-10 के नोट टांग द्यूं, मेरे लेखे चाहे साबत दिन किमे खाओ।" नत्थू एक बै शहर में घूमण जा रहा, अर उड़ै उसनै एक होटल पे देख्या, उड़ै बोर्ड ला राख्या, अक जै कोई 25 रोटी खा ज्या तो फ्री। तो उसके बात निगाह में आगी, वो आ गया होटल आले धोरै, बोले, "हाँ भाई।" बोला, "रोटी?" बोले, "हाँ।" "कितनी?" बोले, "ऊं सरीत के चक्कर में आ रहा हूँ मैं तो।" बोला, "तो घाल बारणै कुर्सी में।" वो घाल दी, वो जो होटल आला था वो उनके सारा कुर्सी घाल के बैठ गया। वो 10-15 पे जा, तो नत्थू नीचे लकीर काढता जा, एक रोटी खा तो एक लकीर, दो काढे तो दो लकीर, तीन खा तो तीन लकीर काढी गया। वो 10-12 पे जा लिया ना, उस होटल आले नै सोची खागा, वो बीच में पां मार दिया, आधी लकीर मेट दी। उननै देख्या, फेर उननै खाई गया, फेर लकीर खींच दे, फेर लकीर खींच दे, फेर खा ली। वो फेर 20-25 खा गया, फेर ऊपर का पां फेर दिया होटल आले नै। उननै सोची किमे गड़बड़ है, उननै बोल्या, "यार सेठ, किमे गड़बड़ है।" होटल आला नै बोल्या, "ना, के काम पड़ा है गड़बड़ का? कती तन्नै भावै कोनी ज्या करे तू।" नत्थू नै सोची न्यू नहीं मानना, नत्थू नै सारियां पर का पां फेर के बोल्या, "फेर शुरू तै आण दे।" नत्थू अपने छोरे नै लेके दिल्ली जा रहा। एक दिन वो तीसरी मंजिल पे खड़्या, उननै देख्या नीचे एक आदमी 500 का नोट लेके न्यू हलाण लाग रहा। उननै सोची न्यू बूझै कि यो किसका है। नत्थू सट दे ही नीचे आया, आण के न्यू बोल्या, "हाँ भाई, के बात है?" बोला, "कुछ ना ताऊ, 500 रुपये खुले हैं के?" बोले, "आ जा गाबरू।" उन्नै ऊपर ले गया, उड़ै तीसरी मंजिल पे ले जाके इन्नै गोज में हाथ मार के बोला, "भाई खुले तो कोन्या।" एक बार बळदू अपने छोरे भुंडू नै लेके बस में बैठ के न किते जाण लाग रहा। तो बस चालण लागी बस, तो कंडक्टर बोले, "हाँ भाई टिकट?" बोले, "ले एक दे दे।" बोले, "ई छोरे की आधी लागेगी?" "हाँ।" बोले, "ओड बालक की आधी लाग्या करे।" बोले, "अच्छा, बरात में ले जा जब तू न्यू ना कह, जब तो जब बढ़ा दे।" बोले, "ल्या रुपया अर गिलास दे छोरे का।" बोले, "कोई बात ना भाई, थारा आओ जब टाल कर दी देण की।" यमराज के दरबार में माणसां की लाइन लाग रही, अर यमराज बूझण लाग रहा सब धोरै, "भाई तू क्यूकर मरया, तू क्यूकर मरया?" सत्ते का नंबर आया, बोले, "हाँ भाई, तू क्यूकर मरया?" बोल्या, "जी मैं तो शर्मा के मर गया काली ते।" बोले, "न्यू किस तरह भाई?" बोल्या, "जी मैं दफ्तर में तै आया घर नै, तो मन्नै इसा लाग्या जणू मेरी बहू किसे गैल बतलावै। मैं भीतर बड़्या, उन किवाड़ खोले, मन्नै देख्या सारै, मन्नै कोई आदमी नहीं दिख्या। खाट तले देख्या, ओबरे में देख्या, संदूक में देख्या, कित्ते कोई नहीं पाया। बस मेरा तो जब काली चढ़ गी अर मैं तो उड़ै ही मर गया शर्मा।" उसका गैल नै खड़्या था फत्तू। बोला, "हाँ भाई।" यमराज बोल्या, "तू किस तरह मरया?" बोल्या, "जी मैं तो मरूं ही कोनी, जो फ्रिज नै खोल के देख ले तो मैं क्यां नै मरूं, यो क्यां नै मरा है।" नत्थू घणी दारू पिया करता। अर एक दिन वो ठेके पर तै चालते अर थोड़ी ही दूर चाल्या था अर धैड़ पड़्या सड़क के ऊपर, सिर लाग ग्या। चौगरदे नै माणस कट्ठे हो गए, बोल्या, "अरे इसका के हो गया, के हो गया भाई, गर्मी मान गया, के हो गया?" इतनी हाण में एक कामण आला आया, बोल्या, "अरे इसके मुंह में थोड़ी दारू गेर द्यो।" ऊंकी कोई ना सुणे, बोल्या, "भाई इसका तो किमे न किमे गर्मी का बिचार है, के कोई बीमारी है इसके।" ऊं दारू आले कोई ना सुणे, कोई कामण आला न्यू कह गया था, "भाई इनके मुंह में थोड़ी दारू गेर द्यो।" फेर न्यू ए बतलाण लागे, बोल्या, "भाई इसका तो दौरा दारा बण गया।" नत्थू नै सोची कोई ना सुणता, उन्नै आँख खोल के बोल्या, "भाई कामण आले भाई की सुण ल्यो," अर फेर उल्टा लोट गया। झंडू एक बै भैंस खरीदण खातर ताऊ सुरजे धोरै डगर गया। बोल्या, "ताऊ भैंस बेच ले?" बोल्या, "हाँ भाई दे देंगे।" बोल्या, "दूध कितना दे है?" बोल्या, "दूध तो भाई 10 किलो तै घाट देण आली भैंस नै आपां राख्या ही नहीं करते।" वो आपणे ले गया भैंस नै उधर 10,000 रुपया में। घर नै ले जाके दूध काढ़्या तो दूध बैठ्या 2 किलो। वो उल्टा आया ताऊ सुरजे धोरै, बोल्या, "ताऊ बंडा के बेच गया।" के बोल्या, "भाई के बेच गया?" बोल्या, "भैंस।" बोल्या, "न्यू क्यूकर?" बोल्या, "न्यू कह था अर 10 किलो तै तलै दूध देण आली नै हम राख्या ही नहीं करते।" बोल्या, "फेर हमनै कड़ै राखी, तेरे ताईं दे नहीं दी।" रोदू अपणे घर आगै खाट घाली बैठ्या था अर उसके धोरै एक झबरू कुत्ता सोया पड़्या था। थोड़ी हाण पाछै सुरजा उड़ै आया अर कुत्ते कान्ही देख के रलदू तै बोल्या, "ताऊ यो कुत्ता खाणा सै के?" रलदू पड़ता ए बोल्या, "ना भाई, मन्नै तो कोनी खाणा, तन्नै खाणा हो तो ले जा।" एक बार नत्थू अर फत्तू दारू पी के छात पर सोण लाग रे। इतनी हाण में मींह आ गया। मींह आंते बोल्या, "भाई खाट तारणी पड़ेंगे।" नत्थू नीचे उतर्या अर फत्तू ऊपर खड़्या रह्या। नीचे तै नत्थू नै खाट की जगह खूंटी थ्या गी, वो पकड़ ली। अर पकड़ के ऊपर तै फत्तू बोल्या, "आण दूं?" बोल्या, "हाँ, आण दे।" या कहते उसनै खाट छोड़ दी, वा उसके सिर में आण की लागी। एक बार घुग्गू के पेट में दर्द हो गया अर वो गया डॉक्टर नै दिखाण खातर। डॉक्टर नै उसके पेट पर का हाथ हूथ फेर्या, देख के नै चेक वेक करके बोल्या, "भाई तेरा तो ऑपरेशन बणेगा।" बोल्या, "जी कर द्यो।" करवा लिया ऑपरेशन। एक दो दिन पाछै छुट्टी दे दी, दो चार दिन ठीक रह्या, हफ्ते के पाछै फेर दर्द हो गया, फेर डॉक्टर धोरै आया। डॉक्टर बोल्या, "भाई फेर ऑपरेशन बणेगा।" टाके चीर के फेर ला दिए, ऑपरेशन करके नै फेर सीम दिया। हफ्ता एक ठीक रह्या, फेर दर्द उठ गया, फेर आया, बोल्या, "डॉक्टर साहब फेर दर्द बण गया।" बोल्या, "तो भाई फेर ऑपरेशन होगा।" फेर हाथ जोड़ लिए, बोल्या, "डॉक्टर साहब, इब के मेरे टाके जहाँ बटन ला दियो, बार बार ना खोलने पड़ेंगे।" एक भाई अपणी ससुराड़ चल्या गया, अर भाई उड़ै जाए पाछै सांझ नै रोटियां जब टाइम होया, रोटियां पै बैठ्या तो भाई, भाई के और सारा सामान घाल दिया, बूरा भी घाल दी, पर बूरा सूखी न्यू की न्यू, अर घाल घूल के बुढ़िया उड़ै बैठ कर बाल हाँकण लाग्गी। जब तौड़ी चढ़ गई भाई की, न्यू बोल्या, "के मैं तो सूखी घाली है, इन्हें तू बाल हाँक हाँक कर उड़ा दिए।" एक बार भाई गाम में रिश्ते आले चले गए और एक के घरां छोरा बताया, उड़ै जाके नै बोल्या, "चौधरी साहब राम राम।" "राम राम भाई।" बोल्या, "जी छोरा बताया?" बोल्या, "हाँ जी छोरा है।" "चाह पाणी पी ली?" बोल्या, "जी छोरा बुलाओ।" बुलाया छोरा, छोरा अच्छा लांबा ठाडा, मरया हा जमा, अर देख के नै, अर वे रिश्ते आले नाट गए। बोल्या, "ना जी कोन्या, समझ में नहीं आया।" बोल्या, "चौधरी साहब के बात है?" छोरे का बाबू बोल्या, "चौधरी साहब के बात है? छोरा देखियो, 7 फुटा छोरा है, अच्छा हट्टा कट्टा है, 7 फुट सै इसकी हाइट पूरी की पूरी।" नै बोल्या, "चौधरी साहब, हमनै छोरी ब्याहणी है, पूरे गाम के मंडेरे ना चटवाणे इधर।" एक बार भाई एक कसूता गच शराबी घणी पिया करता, अर उसनै सांझ नै अपणे घरां आण खातर एक जुगाड़ बणा राख्या, अक ऊके नशे तो हो जा रहे थे घणे, अर वो एक खंभे धोरे तै अपणा घर गिण रह्या, अक 10वां घर म्हारा है। एक दिन भाई रात नै घणी पी रह्या और घणी वार कर दी, अर उसकी बीरबानी भी कसूती दुखी हो ली थी। वो बीरबानी नै भी सोची कि आज डेढ़ के बीच नै आण दे, मैं देखूंगी। अर वो गिणता, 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 गिणता जाके नै उसनै अपणा दरवाजा खटखटाया, अर भीतर भाई वा तैयार होई खड़ी थी लठ ले, अर भीतर बड़ते ऊके मड़ाए मड़, मड़ाए मड़, सांगड़ दिया, आच्छे मारे, मारते अर उल्टा ए भाज लिया। नै बोल्या, "ओहो, नाश हो गया भाई, गलत घर में बड़ गया।" अर उल्टा ए जाके ठेके पे एक बोतल और ली अर पी। अक यार, या गड़बड़ बणी क्यूकर? फेर अपणे खंभे पर तै 10 घर गिण दिए अर जाके नै फेर अपणा खटखटाया। जामते वा तो तैयार थी फेर, उन्नै तो भीतर बड़ते रुके फेर लट्ठां, गद्दा ए गद, गद्दा ए गद, फेर भर दिया, उल्टा ए फेर भाज लिया। बोला, यार, ये आज गलती बणी क्यूकर रही है? रात का 1:30 बाज गया भाई, एक बोतल और ले ली डैकी नै अर पी गया। पी के नै फेर अपणे घर गिणता, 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 गिणता अपणे बारणे आगे आ गया। अर बारणे आगे खड़्या होके नै सोचण लाग रह्या, अक या गड़बड़ बण क्यूकर रही है? इतनी वार में एक पड़ोसी उठ्या बाहर पेशाब करण खातर। उन्नै देख्या, अक यार 1:30 बाज रहे हैं, यो आदमी आड़ै आज बाहर क्यूकर खड़्या है? न्यू बोला, अरे सुरते, तू आज बाहर क्यूकर खड़्या है? न्यू बोला, यार बाहर के खड़्या हूँ, बस अपणे खड़्या हूँ, आज थोड़ी दारू फालतू होगी। न्यू बोला, दारू फालतू होगी? तू रोज फालतू पी के आवे है, चल बोला घरां चालां भीतर। न्यू बोला, ना, मैं नहीं जाता अपणे घरां आज। न्यू बोला, चल मैं छोड़ूंगा। हाँ बोला, तू छोड़ेगा, बाद चल पड़ूंगा। इब आगे आगे तो वो आदमी हो लिया, अर पाछे पाछे सुरता हो लिया। भीतर जामते अर जो आदमी नै खुड़खुड़ाए कवाड़, अर कवाड़ खुड़खुड़ामते भीतर तै बीरबानी तैयार, अर उन्नै दे लट्ठां, दे लट्ठां, दे लट्ठां, वो पड़ोसी की खाल मांग दी। भाई खाल मांगते भाई वो बाहर खड़्या खड़्या सोचे था, डैकी नै दूर तै रुक्का मारा, न्यू बोला, मार बेबे मार के, आच्छे मार, मेरा सुसरा यो मन्नै भी तीसरे पिटवाण ल्यावै था। एक बार एक ताऊ एसी बस में बैठ लिया, ये वोल्वो चाल रही है आजकल एसी बस।